नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. जिल्ह्याच्या रैताक पीक विम्याचो योग्य परिहार विमा संस्थेन दिवचो. डीसी गंगूबाई मानकर. कारवार जिल्ह्याच्या रैतान आपल्या पीक विम्याचेर काडिल्ल्या विम्याची पीक नष्टाक अनुसरून योग्य ती किंमत योग्य वेळार मंजूर जावची या व्यवस्थेचेर क्रम घेतले. अशे रैताक कसल्याही परिस्थितीत अन्याय जाऊ दिनात असे जिल्हाधिकारी गंगूबाई मानकर यांनी सांगले. मंगळवार 7 नोव्हेंबर 2023 दिसा जिल्हाधिकारी कार्यालयात जाल्ल्या जिल्हा रैत प्रमुख आणि पीक विमा संस्थेच्या प्रतिनिधी सभेत तेमी अध्यक्षनात्यान उलयताले. पीक विमो दिवच्या संस्थेन रैताकडच्यान स्वीकारिल्ले विमा निधीचे पावती आणि विमा संदर्भात सविस्तर माहिती रैताक दिवूंक जाय. विमा निधी पावती आणि पीक विम्याची माहिती सविस्तर विचार विनिमय तसेच समालोचन करूक विमा संस्थेन प्रत्येक 2 तालुक्यात मेळून एक कार्यालय उघडणं, माहिती दिवूक कर्मचारी नेमून रैताक योग्य ती सेवा दिवन जिल्ह्याच्या रैताक कसल्याच दृष्टीन नष्ट किंवा फसवणूक जावूक अवकाश दिवूक जायना अशी तेमी ताकीद दिली. या सभेत रैत प्रमुख, कृषी खात्याचे अधिकारी आणि विमा संस्थेचे प्रतिनिधी हजर आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवारच्या माजाळी गेटार स्पिरिट टँकर प्रकरणात आजी माजी आमदाराली पत्रकार परिषदेन एकमेकाचेर आरोप प्रत्यारोप. कारवार जिल्ह्याच्या कारवार माजाळी चेकनाक्यार जप्त केल्ल्या 11 स्पिरिट टँकराच्या प्रकरणात कारवारचे आमदार श्री सतीश सैल हेमगेलो संबंध असून हेची चौकशी मुख्यमंत्र्यांक करू जाय म्हूण माजी आमदार रुपाली नायक हेमी पत्रकार परिषद घेऊन प्रसार केले आणि आमदार सतीश सैल अक्रम धंद्यात सामील असून तेमी आमदार पदार रावूंक योग्य ना, तेमी आपल्या आमदार पदाक राजीनामो दिवचो अशें तेमी सांगले. जाल्यार हेजे प्रत्युत्तर म्हूण आज बुधवार 8 नोव्हेंबराक आमदार सतीश सैल हेमी पत्रकार परिषद घेऊन सांगले की माजाळी चेकनाकार थांबिल्ल्या टँकराबद्दल चौकशी केल्ली. टँकर चालकाक आणि क्लिनराक ताब्यात घेऊन प्रकरण दाखल करनासतना 4 दिवस दवरले म्हूण मानवीयता म्हूण तेमकां सोडा म्हणिले. दबाव हाडलोच ना, तेमच्या नियमाप्रमाणे कायदेशीर तक्रार दाखल करा, ना पेक्षा तेमकां सोडून दिया अशी चर्चा केल्ली विना म्हाका आनी ह्या टँकराक काही एक संबंध ना अशें सतीश सैल हेमी स्पश्ट सांगले. माजी आमदार रुपाली नायक हेमी 2018 ते 2023 पर्यंत आमदार पदार आशिल्ले. त्या वेळाच्यान हे अक्रम धंदे चलतात. हेच पयलीं अशेंच एक टँकर धरण नंतर सोडील घटना घडील आशिल्ल्यान परत ती वेळ येवची नाका म्हूण आपूण पत्रकारां घेवनूच माजाळी गेटार गेल्लो अशें सैल हेमी स्पश्ट केले. जर तर ह्या धंद्यात म्हाका संबंध उरत आशिल्लो तर आपूण पत्रकारां घेवन वचनाशिल्लो. पयलींच्यान हे अशें चलत आशिल्लें म्हणल्यार माजी आमदार रुपाली नायक हेमकां संबंध उरूं शकता अशी तेमगेले उलयण्यान स्पश्ट जाता अशी तेमी वक्तव्य केले. आपल्यान ह्या प्रकरणात हस्तक्षेप किंवा दबाव केन्नाच हाडलो ना किंवा धांदळ बी केली ना. माजी आमदारान ह्या प्रकरणाक राजकीय द्वेषाचो रंग चढयला अशें तेमी आपले मत सांगले. जाल्यार ह्या प्रकरणाची सखोल चौकशी करतना प्रसार माध्यमान अबकारी डीसी रुपा एम हेमकां संपर्क केलो तेन्ना तेमी सांगले की आमदार सतीश सैल हेमी अबकारी अधिकाऱ्याचेर कसलो दबाव घायलो ना किंवा गाडी सोड म्हणिल्लो ना अशें अबकारी डीसी रुपा एम हेमी सांगले. सरकारी नियमाप्रमाणे अबकारी अधिकारी चौकशी जाल्यानंतरच फुडले उपाय हाती घेतले अशें सांगले. हेजेन स्पिरिट टँकरा संबंधान राजकीय नाटक जावन आमदार सतीश सैलाचेर केल्लो आरोप खोटो अशें अबकारी डीसी रुपा एम हेमगेल्या जबाबेर स्पश्ट जाता. पुढे ह्या प्रकरणाक कितें वळण लागतले तेजेर सार्वजनिकालें लक्ष आसा. कर्नाटक ಅಲ್ಲಿ ಹೋಗುವಾಗ ಸಹ ಪ್ರೆಸ್ ಎಲ್ಲ ಜನರನ್ನು ಕರೆದು ಎಷ್ಟು ಜನ ಇದ್ದರು ಅವರನ್ನು ತಗೊಂಡು ಹೋಗಿ ಅಲ್ಲಿ ಅವರು ವಿಚಾರಿಸಿದಾಗ ಅವರು ಒಂದು ಹೇಳಿದ್ರು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಈ ಇದು ಬಂದಿದೆ ಚಾನಲ್ ಬಂದಿದೆ
ಅದರೊಳಗೆ 2 ಥರ ಇರ್ತದೆ, ಒಂದು ಇಂಡಸ್ಟ್ರಿಯಲ್ ಯೂಸು ಮತ್ತು ಒಂದು ಸ್ಪಿರಿಟ್ ಅಂದರೆ ನಮ್ಮ ಮದ್ಯದ ಕೇಂದ್ರ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅದು ಇಂಡಸ್ಟ್ರಿಯಲ್ ಯೂಸ್ ಅಂತ ಬಂದಿತ್ತು. ಅದನ್ನು ಇವರು 3 ದಿವಸ ಡಿಟೆನ್ಷನ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಡ್ರೈವರ್ ಮೇಲೆ ಅಥವಾ ಆ ಎಸ್ಕಾರ್ಟ್ ಯಾರು ಬರ್ತಾನೆ ಅದನ್ನು ತಗೊಂಡು ಅವರಿಗೆ ಏನು ಕೇಸ್ ಆಗಿದೆ ದಾಸ್ತಾನು ಕೊಠಡಿಯಲ್ಲಿ ಮನಸ್ಸಿಟ್ಟಿರೋದು. ಮತ್ತು ಒಬ್ಬರಿಗೆ ಗೋವಾದಲ್ಲಿ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗಿ ಆ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿಯನ್ನು ಚೆಕ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಹೋಗಿ. ಇವತ್ತು ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರದಲ್ಲಿ ನನ್ನ ಪ್ರಕಾರ ಸರ್ಕಾರ ಸೆಂಟ್ರಲ್ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಪ್ರಕಾರ ಇದು ಏನಾಗಿದೆ ಮೂವ್ಮೆಂಟ್ ಇದೆ. ಆದರೂ ಸಹ ಇದು ಗೋವಾ ಹೋಗುವಾಗ ಅವರು GST ಕಟ್ಟಿದ್ರಿಂದ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟನ್ನು ತೋರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು GSTಯಿಂದ ಇವರು ಏನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಹೋಗುವಂಥ ಮಾಲು ಎಲ್ಲಿ ಗೋವಾದಲ್ಲಿ ಆ ಮಾಲು ಗೋವಾ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಇದರಿಂದ ಗೋವಾದಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಗಿದ್ರೆ ಬೇರೆ ಇವರು ಬಂದು ನನ್ನ ಹೆಸರು ತಗೊಂಡು ನಾನು ಈ ಕಡೆ ನಮ್ಮ ಶಾಸಕಿ ಓಲ್ಡ್ ಯಾರೋ ಮಾಜಿ ಶಾಸಕಿಯಾದಂಥ ರೂಪಾಲಿ ಬಂದು ನನಗೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಅವ್ರಿಗೆ ಹಸ್ತಕ್ಷೇಪ ಇದೆ, ಇವರು ಈ ಕಡೆಯವರು ಸ್ಪಿರಿಟ್ ಕಡೆಯವರು ಆ ಕಡೆಯವರು ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ಒಂದೇ ಒಂದು ಗೊತ್ತಾಗಬೇಕು, ಇದು 2018ರಿಂದ ನಡೀತಾ ಇದೆ. 2018ರಿಂದ 2023 ತನಕ ಇವರ ಸರ್ಕಾರದಲ್ಲೇ ನಡೀತಾ ಇತ್ತು. ಅದರಿಂದ ಇವರಿಗೆ ಅದಕ್ಕೆ ಕನೆಕ್ಷನ್ ಇತ್ತಂತ ಅವ್ರ ಮಾತಿನಲ್ಲೇ ಕಾಣ್ತಾ ಇದೆ. ನನಗಂತೂ ಅದರ ಬಗ್ಗೆ ಇನ್ನೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ನಾನು ಯಾಕೆ ಹೋಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಈ ಹಿಂದೆ ಒಂದು ವೆಹಿಕಲನ್ನು ಡಿಟೈನ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಆ ವೆಹಿಕಲ್ ಸಂಜೆ ಅಲ್ಲಿ ಇರಬೇಕಿತ್ತು, ಕೇಸ್ ಆಗಿದ್ದು ವೆಹಿಕಲ್. ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ ವೆಹಿಕಲ್ ಇಲ್ಲ ಅಂತ ಕೇಳಿದ ನೋಡುವಾಗ ಹೋಗಿದಾಗ ಈ ಮಾತನ್ನು ನನಗೆ ಡ್ರೈವರ್ ಸಿಕ್ಕಿದಾಗ ಮತ್ತೊಂದು 2 ಜನ ಫೋನ್ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ನಾನು ಅದನ್ನು ಹೇಳ್ಕೊಟ್ಟೆ. ಇಷ್ಟೇ ಬಿಟ್ಟು ಇವರು ಬಂದು ರಾಪ ಮಾಡಿದ್ದೀನಿ ಅಂತ ಹೇಳೋದಲ್ಲ. ಮತ್ತು ನಾನು ಏನಾದರೂ ಇದರ ಬಗ್ಗೆ ಸಪೋರ್ಟ್ ಇದ್ದರೆ ನಾನು ನಿಮ್ಮನ್ನು ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗಿ ಅಲ್ಲಿ ನನ್ನ ಬಹಿರಂಗವಾಗಿ ನನ್ನದೇ ಮಾತಲ್ಲಿ ನಾನು ಬಹಿರಂಗ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ತಮಗೂ ಗೊತ್ತಿದೆ. ಆದ್ದರಿಂದ ಇದು ಏನು ಗೋವಾ ಸರ್ಕಾರದಲ್ಲಿ ಪ್ರೊಡ್ಯೂಸ್ ಆಗಿದೆ, ಕರ್ನಾಟಕದಿಂದ ಹೋಗುವಾಗ ಕ್ಲಿಯರಾಗಿ ಹೋಗಿದೆ. ಇವರಿಗೆ 3 ದಿವಸ ಯಾಕೆ ಇಟ್ಕೊಳ್ಬೇಕಿತ್ತಪ್ಪ? 3 ದಿವಸ ಇಟ್ಟು ಒಂದು SP ಅವರಿಗಾದ್ರೂ ಗಮನ ತಂದರೆ ಕೇಳಿಲ್ಲ. ಆಮೇಲೆ ಎಕ್ಸೈಸ್ನಲ್ಲಿ ಅಡಿಷನಲ್ ಕಮಿಷನರ್ ಹೇಳಿದ್ರು ನನ್ನ ಗಮನದಲ್ಲಿ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿದರು. ಆವಾಗ ನಾನು ಹೇಳಿದೆ, ಸರ್ ಇದು ಲುಕ್ಸ್ ಲೈಕ್ ಇಲ್ಲಿಗಲ್ ಡಿಟೆನ್ಷನ್, ಪ್ಲೀಸ್ ಟೇಕ್ ಆ್ಯಕ್ಷನ್. ಇಲ್ಲ ನಾನು ನಾಳೆವರೆಗೆ ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಆ್ಯಕ್ಷನ್ ತಗೋತೀನಿ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಮಂಗಳೂರಿನಲ್ಲಿರುವಂಥ ಯಾರು इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.